रिश्ता नाता कूड़ो जग आए, कूड़ा ही रिश्ता नाता कूड़ो जग आए। हिक तू ही सच्चो आही भवसागर मां झूलण सुबुह जो आयुसि त ॿिए ॾींहुं हिते ई वेठो हुयो। परेशान तो लगे, हलो हल पुछऊंस था। छा थियो भाऊ, परेशान था लॻो? कुछ तकलीफ़ अथव? तकलीफ़ ही तकलीफ़ आहे। मल्टीनेशनल कंपनी में मुंहिंजी नौकरी हुई, उहा बि छॾाइजी वई। ॿारनि जी फी भरणी आहे, घर जी किश्त आहे, ख़र्च ई ख़र्च आहिनि, किथां भरींदुमि मां। 6 महीने खां नौकरी थो ॻोल्हियां पियो, आसरो हर कोई थो ॾिए पियो, पर कमु कोई नथो ॾिए पियो। आसरो माण्हुनि जो न, झूलण साईं खे रख। छो त उहे ई सभ जूं आसियूं पुॼाईंदो आहे। ॿुध पुट, हाणे न झूलण साईं जो चालीहो थो अचे पियो। हिकु कमु कर, तूं विर्त रख ऐं अखो पाए। ये 40 ॾींहं बरकत भरिया हूंदा आहिनि। लाल साईं जो नालो वठी कुझु कमु शुरू कर, लाल साईं ज़रूरु पंहिंजी महिर कंदो। आयो लाल सवई चओ झूलेलाल। झूलण साईं, कीअं शुक्राना कयां तव्हांजा। मां त टुटी चुको हुउमि, बर्बाद थी चुको हुउमि, कुझु बि न बचो, पर तव्हां मूंखे अॻे खां अॻिरो करे छॾियो। धंधे में बरकत, घर में ख़ुशहाली, कंहिंजो बेड़ो कीअं ॿुॾे जंहिंखे तारे झूलण साईं। जय झूलेलाल। छोटा सा घर महलों का राजा है वो, मेरी औकात क्या महाराजा है वो, फिर भी साथ